सही मितान, जोड़ी ह तो ऊपरे से बन के आथे, लेकिन यही चीज मैं सोचत हंव कि मोर चेतन बर कहाँ बने होही जोड़ी, भगवान बनाए हे कि नहीं बनाए? मस्त प्लान हे भाई। अरे तोर बिहाव ले तो होन दे रे, तोर बिहाव होही ना, जरूर आहूँ। अभी तो रिश्ता मोर करा आवत नहीं हे, जब मोर करा रोजगार आ जाही, तहन सब रिश्ता घलो आए चालू हो जाही। ये दे ला हमर चेतन बर एक नंबर लड़की। माँ कसम भाई, धन्यवाद रंगीला, मोर बचपन से सपना रहिसे। तहीं कुछ काम बुता कर ले रे बेटा। तैं रहन दे बेटा, तोर लिए ना मैं इतना बचा के रख चुके हंव कि तोला कोनो काम करे के जरूरत नहीं हे। कइसे समझदारी नहीं तोर में यार। मोर तो वर्तमान अंधकार में हे, पता नहीं कोन से भविष्य के चिंता करत हे। रंगीला! मैं ना हो काका, मोला माफ कर दे गो। सुन, आज तक जेन जुर्म करे हस, वो माफी के लायक नहीं। अरे रहन दे बाबू, रहन दे। काय करे बेचारा, काबर मारा? हट चेतन, हट। माँ कसम, अइसना कसाई बाप मैं आज तक नहीं देखे हंव। अपन लइका खुशी नहीं देख सके जी तोर बाप ह। तभे त मैं किथंव, बाप नो हे रे, डोमी सांप हे। सबके मुंह मीठा करवा। हाँ, हाँ, चेतन। हाँ बाबू। जा बेटा, तैं ह फ्रिज के मिठाई ले। त बहू ल घलोक लाहू संग में? पल्सर के चाबी ल दे रहितेस वो। अच्छा, पल्सर के चाबी? हाँ, ससुराल जाए बर ना? हाँ बेटा, बिल्कुल ये दे। अब वो पेट्रोल वेट्रोल डलाए के जरूरत नहीं हे, फुल टंकी हे, बढ़िया मस्त तहीं चलात जाबे। ठीक हे बेटा। अरे करिया पल्सर में बैठ के गोरी, अरे कहाँ जाबे गोरी, मोर संग चल ना। अरे ददा रे, तोर कंजूसी के चक्कर में तो आदमी मर जाही। काय कहेच का रे? मैं काय किहूँ? जात हूँ फेंके बर।